हमारे को कफन ना कत्ता कफन आर बैठ जाओ ने कनी खराब हो गेली हवा नहीं आबै सब तो यादव बेटा नहीं छ सब तो यादव अपना बेटा नहीं छ तोर बहिन हमरा में दादी कर दे तोर बहिन बेटा के तंग करबा से ना ओकरो करबे भाती के तंग करे ला तैयार छ ई में दादी के बैठे जाओ ना सब आदमी खड़े भागले बैठे करा के घर में ई में दादी के जिम्मेदार कर देत रही आ चुप ना हमने क्या ई में दादी के गाल दे अपना बेटा के तंग करबे ओकरो करबे मैं देख ले देले या भैया नहीं लेके हम मार में कोई दोष नहीं थी चप्पल जूता भैया नहीं लेके का बच्चा के हम लेबे आप ओकरो लेबे अब ओकरो लेबे मैं दादी के क्या करते मैं दादी के क्या करते अपना बेटा के और भाई मैं दादी के क्या करते अपन बेटा में लगवा ओकरो लेबे दूसरे बेटा के आगे तो खाने जाते तो माता तोरा यही बीमार हो तो अपना लोग के तो अपना बेटा के तंग करबा के तोहर का फोन देता तो ऐसा बेटा तोरा वंश में बेटा नहीं छोकरा कोई है ई मैं दादी के निकाल दिया दत्ता मैं दादी के निकाल दिया बोल लगे कर बड़े तोरा दत्ता देखो तोरा ये से रो दत्ता तोरा ये नहीं से रो तोर काम नहीं को भागी के 5 बजे जे आदमी तो काम नहीं है देखन का कल के न परसू के नंबर सब लगल छे परसू के तो एगो सब सुपर दिन आवेला नाम से काज कर रहल छे ना हमरा से केना काज कर नाम तो छे पहले है ऊपरे में तो ओकरा की करे अच्छा देखै छी हम किनका लागल छे